ये जी गुरु पिता माता के शिक्षा के दाता के जन्म दिए विधाता के मोर नमस्कार बा। राम रघुराई के लखन छोट भाई के और सीता माई के मोर नमस्कार बा। कृष्णा कन्हाई के बलिदाऊद भाई के कृष्णा कन्हाई के बलिदाऊद भाई के राधिका माई के मोर नमस्कार बा। शंकर पार्वती मैया के गणपति दोनों भैया के और रिद्धि सिद्धि मैया के मोर नमस्कार बा। अरे भैया गवैया के जी सुन भैया